मैं गाहूँ, तैं राग होबे का, हिरदय के तैं मोरी आवाज होबे का। अउ अगर ऐसे दर्शक मन के अगर इच्छा हो इसे देखे के, तो मैं बिल्कुल बोलत हूँ कि आप मन के मुँह में घी शक्कर, वो आप मन जेन सोचत हो, जो चाहत हो, तो सच में होए। 2013 मोर लास्ट फिल्म रहिस अउ 2025 पार होइस हे, अगर महादेव जी चाहही तो 2026 में फिर जनता के सामने एक बार फिर वो एग्जाम दे बर खड़े होहूँ। छत्तीसगढ़ में एक दौर रहिस हे, एक चलन रहिस हे, जब बहुत घर घर सीडी रहय, डीवीडी रहय, सीडी रहिस हे, और वो समय एक चलन रहिस हे कि बहुत छत्तीसगढ़ में जो गाना मन के जो एल्बम हे, वो बहुत बनत रहिस हे और लोगन मन के बहुत ओमे रोजगार भी रहिस हे और घर घर में सीडी डीवीडी के एक प्रकार से चलन रहिस। फिर धीरे से ओमे समय बदलिस, फिर आगे सिनेमा के, अब बीच में खाली दौर के बाद फिर सिनेमा आगे, फिर लगातार सिनेमा बने लग गे और ओकरे साथ साथ आगे यूट्यूब चैनल। यूट्यूब चैनल जब आइस हे तब ये लोगन मन के हाथ खोल दिस हे। पहली ये का रहय कि जब कोई गाना बनाना चाहे, कोई इच्छा रहय, कोई सिंगर रहय, कोई ला गाना बनाना रहय, तो गाना ला बनाए के बाद ओला लोगन तक, ओला दर्शक तक पहुँचाए बर ओला कंपनी मन के हाथ में विवश, मजबूर रहय, मन कंपनी मन के भरोसा ही रहय। लेकिन यूट्यूब आइस तो तुमन एक प्रकार के आज़ादी दिस हे कि वो अपन कला ला चाहे कैसे भी हो, ओला जनता तक पहुँचा सके और जनता ओला अपन हिसाब से मया दुलार ओला दे। और कई झन ला तो रातों रात ये यूट्यूब से स्टार भी बन गे और बहुत झन तो यूट्यूब से आजकल सिनेमा के हीरो भी बन गे, एक्टर भी, मतलब काम मिलत हे। तो वही साथ साथ चलते एक फिल्म के साथ साथ आज वो भी दौर आ गे कि गाना में जो सिर्फ एक गाना है, वो भी एक यूट्यूब के सहारा है, आय के जरिया है, जेला कह सकते हैं कि कम इन्वेस्टमेंट में ज़्यादा कमाई वाला व्यवसाय बन गे। जैसे बहुत सारा चैनल ऐसे हैं जिन सिर्फ केवल गाना ही के आधार पे, तो वैसने ही और गाना की कमाई और प्रमोशन अतका हो गे कि सिनेमा और एक फिल्म के बराबर हो गे हे। तेकर सेती आजकल ये गाना और फिल्म के लॉन्चिंग भी जो है, सिनेमा के बराबर हो गे। तो इसलिए आज एक एल्बम के लॉन्चिंग है एक बड़े से होटल में, जे गाना के, गीत के पहली के नाम है कि गीत मैं ह गाहूँ ते राग होबे का। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो छत्तीसगढ़िया संगवारी चैनल, और मैं आप मन के दोस्त भीष्मदेव यादव। तो आज के कार्यक्रम में चर्चा करबो हमन ह गीत मैं ह गाहूँ ते राग होबे का के। गीत मैं गाहूँ ते राग होबे का, ये एल्बम के जो गाना है, तेला अपन सुमधुर संगीत ले, आवाज ले कहना चाहिए, जे सजा है, तेला आप मन सब मन जानत हो, कंचन जोशी ला। त सबसे पहली हमन कंचन जोशी ल कबो कि गाना के जो सरगम है, तिहाँ से अपन शुरुआत कर दे पहली। भुला गे। सुन ले, मोबाइल में। सीधा सीधा गोठ बात ले शुरू करे रहते। नहीं, देखो, गोठ बात ले कहा, कॉमेडियन कर जाबे तो कह ले भाई कॉमेडी कर लेबे, एक्टर कर जाबे तो डायलॉग बोलवा लेबे, अब सिंगर कर जाबे तो पहली आवाज ही तो सुन, लेकिन गाना के। अब सरगम ऐसे है ना कि मैं भुला जाहूँ। एक तो ऐसे ही संगीत में थोड़ा कच्चा, थोड़ा नहीं, मतलब बहुत के कच्चा हूँ। दादा मन ह मोर से गवा लेथे, वो मोर लिए बहुत बड़ी बात है। ऐसे, मतलब ते कच्चा हस, फिर बाकी मन ल पक्का हो गया। पक्का है, वो मन गवा लेथे ना मोर से। ठीक है, अच्छा चल ठीक है, एक आध लाइन गाना ही गा दे, चलो। अभी सर्दी है तो ठीक है, कोई बात नहीं। आप मन भी थोड़ा सा हमन ऑटो ट्यून कर लेबो बाद में। हाँ, ठीक है। गीत मैं गाहूँ तैं राग होबे का, हिरदय के तैं मोरी आवाज होबे का। बस। अब भुला गेस। ठीक है। अच्छा, तो अब ये बताइए कि जैसे ये जो गाना है, आज एकर भव्य लॉन्चिंग वगैरह होय आज होटल में, मतलब हमर गाना जो इंडस्ट्री है, वो अतेक बढ़ गे कि लोगन फिल्म टाइप ओकरो लॉन्चिंग वांचिंग शुरू हो गे हे। तो आप मन ला का लगत हे कि आगे चल के जो हमर आज 25 साल तो छत्तीसगढ़ी सिनेमा हो गे हे, आगे अपन जैसे कि सरकार ने 2040-42 के विजन देखत हे, आप मन ला का लगथे कि भविष्य में आगे चल के हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री है, खासकर गीत संगीत के लेके जो है, कौन दिशा में जावत हे, कहाँ हमन पहुँचने वाला हन, और कतेक तरक्की में वो देखत हो नया सिंगर मन बर? मोला एक बात याद आइस हे, जैसे हमन कोई छोटे लइका ला बोलथन कि ये देश का भविष्य है, त हमर छत्तीसगढ़ बनिस 2000 में, अउ आज वो 25 साल के हे। त मोला लगथे जब 2000 में रहिस वो लइका रहिस हे, अउ अभी वो हमर भविष्य है। तो युवा जेन, मतलब वो युवा हो चुके हैं, तो भाई युवा अपन काम करही अउ इंडस्ट्री ला बहुत आगे लेके जाही। काबर कि वो बड़े हो चुके हैं, तो वो देश का भविष्य है, वो अपन कार्य में कार्यरत है। ठीक है। अच्छा, पहली तो छत्तीसगढ़ में तरक्की के साथ साथ तोरो प्रमोशन होइस, सिंगल ले डबल हो गए, ठाकुर साहब घलो संग में है। तो अब जब पहली, जब गाना गावत रहे मन में, जब गाते कलाकार जो है मन में अपन कल्पना करते हैं ना अपन हीरो के, रियल लाइफ के, तब बिहाव नहीं होइस तब अलग कल्पना रहिस होही ठाकुर साहब बर, और अब बिहाव हो गए है तब अलग कल्पना है। अब गाना गाते तब तोर का लगथे, तोर गाना में के भाव में कुछ परिवर्तन आही या आ गए है या कुछ बदलाव, कुछ गायकी में कुछ फर्क पड़िस का ओकर से? नहीं, काबर कि हमन कॉलेज टाइम से साथ में हन, लगभग हमन ला 8 से 9 साल हो चुके हैं, तो जेन फीलिंग पहली रहिस हे तेन फील अभी भी है, ओमे परिवर्तन नहीं है। गाना गाए के वक्त वो ही फील होथे जो पहली होए। नहीं, वो तो ठीक है, तुमन बहुत पहली के रहे, लेकिन का होथे ना कि शादी की पहली जो होथे, मतलब बी तो अलगे होथे और जो टू बी जो अलग है, लेकिन जब हो जाथे वो, तो थोड़ा से कुछ तो बदलाव आवत होही। बस बदलाव ये है कि मैं अभी भी कभी कभी ओकर ले पूछ लेता हूँ कि हमारी शादी सच में हो गई है क्या? मोला आज भी विश्वास नहीं हुआ। मैं कभी कभी ओकर से क्वेश्चन करता हूँ आईना में खड़े होके, काबर कि अब खुद के चेहरा ल देखबे, सिंदूर, मंगलसूत्र, तो मैं पूछ लेता हूँ, हमारी शादी हो चुकी है ना, हम लोग पति पत्नी हैं। तो ऐसे टाइप के है। शादी वाले जो एक बदलाव होथे, मोला लगथे कि मोर जीवन में नहीं होए, काबर कि मैं वो घरेलूपन शादी के बाद जेन होथे, अभी भी मैं काम ही करत हूँ, वैसी है मोर लाइफ जैसे पहली रहिस हे, तो ज़्यादा कुछ फील नहीं होए। फैन मन के जो तो फॉलोअर है, तेकर मन के कमेंट्स वमेंट्स में कुछ बदलाव थोड़ी आए है? नहीं, बदलाव तो है, कई झन मन नाराज है, कई झन मन हैप्पी है, तो ठीक है, जेकर जैसे इच्छा कमेंट करे भाई, मतलब ओकर आज़ादी है। कुछ कमेंट मोला अच्छा नहीं लगे तो व्यक्ति ल देख लेथों मैं कौन है। हाँ, अब देख के ओकर बाद ज़्यादातर तो ऐसे रहथे कि फेक अकाउंट रहथे जेन मन कमेंट करथे, और कुछ कुछ रहथे, मैं बोले ठीक है, तुम्हारा संस्कार, तुम वैसे कमेंट करते हो, ठीक है, मोर पास अथॉरिटी है कि मोला डिलीट कर देथों, जो अच्छा नहीं लगे, थोड़ा बहुत चल जाता है। ठीक है। खैर, इसी बीच में आजकल बहुत ट्रोल करे के चलन हो गई छत्तीसगढ़ में घलो कलाकार मन के लिए। तुम्हर मन के एक ठन गाना ठाकुर संग में देखे रहेन अभी, तो अउ कोनो गाना आने वाला है या जैसे बाकी मन के आजकल जेमन गाना में हिट हो जात हे, यूट्यूब में हिट हो जात हे, तेमन के पिक्चर आवत हे, तो थोड़ी आने वाला है, बहुत जल्दी दर्शक मन देखे ल मिलही का? नहीं, अभी तक तो ऐसे कुछ नहीं है। और अगर ऐसे दर्शक मन के अगर इच्छा हो ऐसे देखे के, तो मैं बिल्कुल बोलत हूँ कि आप मन के मुँह में घी शक्कर, वो आप मन जेन सोचत हो, जो चाहत हो, तो सच में होए। त छत्तीसगढ़ के जतका भी प्रोड्यूसर है, जेमन फिल्म बनाने की इच्छा भी हावे, तेमन जरूर सोच सकते हो कि कंचन गाय के साथ साथ तुमन ला डबल एक्टिंग के घलो काम कर सकते हो आप मन ला। अभी मैं हा अपन आप ल ऐसे समझत हूँ कि मैं अभी सबले बड़े खुशनसीब और कहना चाहिए कि दाऊ आदमी हूँ। काबर कि मैं अभी इसे खजाना मन के आजू बाजू में बैठे हूँ, मोर दोनों डहार बैठे, एक डहार जेन म्यूजिकल हिट जो प्रोड्यूस करथे, तैसन म्यूजिक डायरेक्टर है, और एक डहार मोर जो है पूरा हिंदुस्तान के अंदर जेकर मन के गाना के जो उत्पादन करथे, कह सकते हैं, शर्मा जी के साथ मोर एक डहार बैठे हैं, और एक डहार दादा अमित प्रधान जी है, जेन हा आमा पान के पतरी से लेके छत्तीसगढ़ में कतेक अकन हिट से हिट गाना दे हे, पिक्चर दे हे, और लेकिन पता नहीं काबर कुछ नाराज चलत रहिसे, आजकल थोड़ा कैमरा में कम दिखत रहिसे, आज पकड़ा है। तब पहली पूछें दादा, कैसे का गुस्सा गए रहे, बड़ दिन हो गए ते हैं दिखे आज। गीत मैं हा गाहूँ तै राग होबे का में। सीजी संगवारी चैनल के सभी दर्शक मन ला मोर जय जोहार। और नहीं गुस्साए काबर रहूँगा, मैं थोड़ा सा स्टूडियो में रहता हूँ, बाहर नहीं निकलूँ। और आज ये channel ST channel, ST Chhattisgarhi channel के लॉन्चिंग रहिस, उनकर एक गाना आज लॉन्च होए है, गीत मैं हा गाहूँ तै राग होबे का, जाकर गीतकार हैं वेद प्रकाश नागरची जी और जाकर सिंगर हैं अनुराग शर्मा, कंचन जोशी जी, और जेमा हीरो हैं रवि साहू, आरवी सिन्हा, और जेकर डायरेक्टर हैं पुष्कर साहू जी, कोरियोग्राफर हैं सतीश साहू, और जाकर प्रोडक्शन हेड हैं हमर विपुल शर्मा जी। और ये एसटी छत्तीसगढ़ी चैनल लॉन्च होए है आज, उनकर ये पहला गाना है। और इस प्रकार से आनी बानी गाना, 10 गाना अभी रिकॉर्ड हुए हैं, अभी आनी बानी गाना एमन के अभी रिलीज होना है। ये गाना मेन पार्ट में शूट होए है। और हमर छत्तीसगढ़ हर, जैसे कि पूरा छत्तीसगढ़ हर फिल्म सिटी है, तो अलग-अलग लोकेशन में एमन हमर सांस्कृतिक और रोमांटिक एल्बम्स लाने के एमन तय करे हैं। उनसे बात होइस तो हम कुछ गाना रिकॉर्ड करे हन अभी। और इसी प्रकार से आज से ये हमर पब्लिक के लिए अच्छा है कि हमर सिंगर मन, हमर एक्टर मन, सबके लिए एक नया प्लेटफॉर्म मिलत है कि हम सब आके यहाँ काम करबो, यहाँ से दूसरा स्टेट के लिए भी काम कर सकत। इनका लिंक है तो दूसरे स्टेट में भी काम हो जाए। तो अब मोर एक डहार दूसर खजाना बैठे हे, शर्मा जी, निरंजन शर्मा जी, ये हाँ, निरंजन शर्मा जी निर्माता हैं। हाँ, हाँ। मैं प्रोडक्शन हेड हूँ। अच्छा, आप प्रोडक्शन में विपुल जी हैं। तो विपुल जी बैठे हैं। ओकर से हमन जानबो कि कैसे ओमन ह रुख करिस छत्तीसगढ़ के तरफ, और एकर से पहली कहाँ कहाँ कतेक अकन गाना वाना अपन बना रहे हो, तो बताहू थोकन। बाकी तो हिंदुस्तान में करीब करीब कुछ एक अभी क्षेत्र हमारे छूटे हैं, बाकी सभी क्षेत्रों में मैं हूँ, चाहे वो भोजपुरी हो, चाहे वो मराठी हो, गुजराती हो, गढ़वाली हो, कुमाऊनी हो, ये छत्तीसगढ़ी में आने का सबसे बड़ा वजह ये है कि यहाँ जल, जमीन और जंगल, और ये तीनों ही मानव जीवन के लिए बिल्कुल निहायत ज़रूरी चीज़ है। और यहाँ की, खास तौर से यहाँ की धरती, जो आज पश्चिमी सभ्यता कुछ हावी हो रही है इस पर, कुछ इस पे चढ़ रहा है। पहले यहाँ की निशानी हुआ करती थी, यहाँ की निशानी रहे धुरिया लंगोटवा, पश्चिम ले आंधी अस आई गइले, जींस टी शर्ट में लोगवा भुलाई गइले। लेकिन अभी जो चीज़ें हैं, यहाँ के सांस्कृतिक धरोहरों को बचाने की ज़रूरत है। और मेरा यह अभियान होगा कि अच्छे गीत, अच्छे संगीत, क्योंकि किसी भी सांस्कृतिक धरोहर को बचाने के लिए संगीत का एक बहुत बड़ा एक असर होता है। क्योंकि मैं तो मान के यही चलता हूँ कि ये जीवन ही स और न, संस्कार और निर्वहन पे जो ये बीच की चीज़ें हैं, वही संगीत है। और मैं आपके चैनल के माध्यम से मैं सारे दर्शकों से ये निवेदन करता हूँ कि एक दफ़ा ज़रूर एसटी छत्तीसगढ़ी चैनल को देखें। और मेरा जो गीत आ रहा है, और ख़ास तौर से इसको अमित प्रधान जी ने जिस ढंग से सजाया है, और उसकी मधुरता, उसकी सुगमता, उसकी सरलता को देखते हुए एक दफ़ा उसे ज़रूर देखें। एकर से पहले आप मन ल बता दूं कि जो एसटी चैनल है, ओकर आजे लॉन्चिंग भी रहिसे, ओकर पहली गाना है, और काफ़ी जो है दर्शक मन के जो प्यार दुलार अभी लॉन्च होए के बाद ही मैं देखे हूँ स्टेटस, तो काफ़ी मया दुलार मिलत है, आगे भी उम्मीद चलही। और एकर अलावा ये जो एकर मन के जो पूरा हिंदुस्तान में अलग-अलग भाषा में, जैसे कि अभी आप मन सुने हो, बहुत सारा चैनल है एकर मन के, है ना? तो अब ये हमन कह सकथन कि ये चैनल के माध्यम से हमर जो छत्तीसगढ़ी गाना है, वो पूरा जो बाकी हिंदुस्तान के जो अलग-अलग भाषा के लैंग्वेज के जो गाना है, तेकर साथ में अब वो हा ओकर कंपटीशन में आ गए है, वो लाइन में लग गए, कंपटीशन करही। तो एक चीज़ अउ मैं आप मन से जानना चाहूँगा कि क्या आप छत्तीसगढ़ी की तरफ आए हैं तो छत्तीसगढ़ी गाने कि जो आप, क्योंकि आप तो व्यवसाय कर रहे हैं, व्यवसाय अलग-अलग तरह करना है, तो कितना पोटेंशियल आपको लग रहा है, कितना मार्केट की दृष्टि से आपको रीच लगा, कुछ लगा होगा तभी आप छत्तीसगढ़ी में आए हैं। फिर भी आपको क्या लगता है कि हम अभी कहाँ हैं, किस टक्कर पे हैं? आज कम से कम छत्तीसगढ़ी का वो मुकाम है, जिस मुकाम को, किसी चीज़ को निखारना होता है, किसी चीज़ को संवारना होता है, तभी जो है वो सामने आता है। नहीं तो फिर तो वही बात हो जाएगी कि शजर पे एक ही पत्ता दिखाई देता है, वो मेरी तरह अकेला दिखाई देता है। और जो चीज़ें यहाँ हैं, जो आज सिर्फ मैं छत्तीसगढ़ी में सिर्फ अपने चैनल की बात नहीं करता हूँ, यहाँ की चीज़ों को जब लोग देखेंगे, समझेंगे, जानेंगे, तो हमारा बॉलीवुड भी इधर आएगा, हमारा टॉलीवुड भी इधर आएगा, क्योंकि यहाँ जो जगह हैं, जो क्षेत्र हैं, इन सबों की एक निराली छटा है और इन छटाओं को उकेर कर अभी तक रखा नहीं गया है। और मैं यही कहूँगा कि बेहतर से बेहतर मैं कर सकूं, ये आपके दर्शकों का आशीर्वाद और स्नेह मुझ पे बना हुआ रहे। तो अब आखिरी एक जिज्ञासा भरे सवाल है आप मन से कि का अभी आप मन के प्लानिंग सिर्फ गाना तक है या सिनेमा तक घलोक जाने वाला है? नहीं, हम लोग सिनेमा तक हैं। माने सिनेमा से ऊपर भी यहाँ सांस्कृतिक कार्यक्रमों का आयोजन, या आज मैं पहली बार यहाँ ये आयोजन हुआ है, मैं चाहता हूँ कि प्यार दुलार मिले और साल भर के बाद एक भव्य आयोजन करें, जिसमें मैं मुंबई से लेकर छत्तीसगढ़, अदर्स भाषा के लोगों को भी मैं यहाँ बुलाऊँ, उन गायकों को बुलाऊँ और एक भव्य कार्यक्रम कराऊँ इस माने रायपुर की धरती पर, कि लगे कि हाँ, यहाँ जो चीज़ है वो कहीं और नहीं है। वाह, कतेक अच्छा बात पता चलिस कि ना एल्बम तक ही सीमित रही, न सिर्फ सिनेमा तक ही सीमित रही, बल्कि आगे चल के ये बहुत सारा जो सांस्कृतिक गतिविधि जो है, ओकरो भी ये कंपनी के तरफ से आयोजित करे जाही। ये हमर लिए बहुत बड़ा खुशखबरी के बात है। एकर लिए आप मन बहुत बहुत बधाई और शुभकामना है। और उम्मीद करथन कि आपके जो गाना भी है, जो काफ़ी लोगन मन पसंद करे, देखे, ताकि हमन ला अउ आगे ऐसे आपके प्रोडक्शन में देखे बर मिले। हाँ, एक बात कहना मैं भूल गया। एक साल में एक बहुत बड़ा आयोजन उत्तर प्रदेश और बिहार के बॉर्डर पे एक आयोजित किया जाता है। वो हम ही लोगों के अथी से, ये से किया, सौजन्य से किया जाता है, जो एक गढ़ा महोत्सव के नाम से जाना जाता है। क्योंकि बलिया का पूरा क्षेत्र कभी पुरातन जमाने में जो खतियान उलटते हैं, जहाँ मंगल पांडे हुआ करते थे, तो उसको गढ़ा क्षेत्र कहा जाता है। और आज 1998 में वहाँ हम लोगों ने शुरू किया था और आज एक भव्य पैमाने वो निःशुल्क होती है और वो दान दहेज जो कुछ भी दिया जाता है वो उस संस्था की तरफ से। मैं चाहता हूँ कि हमारे रायपुर में, हमारे छत्तीसगढ़ में एक वैसी संस्था का निर्माण करें जिसमें हमारे अमित दादा, हमारे रवि जी और जो हमारे सह कलाकार लोग हैं, इन लोगों का एक सहयोग है और एक उस ढंग का एक आयोजन करने की मेरी परम इच्छा है और प्रभु पूरा करें। और आप लोगों से यही विनती है कि एक सहयोग दें कि मैं यहाँ उस ढंग का आयोजन को निर्धारित कर सकूँ। जी, जी, बहुत बहुत इसके लिए आपको बहुत शुभकामनाएं। उम्मीद करते हैं कि आपकी जो इच्छा है वो बहुत जल्द ही पूरी हो, ताकि उसका लाभ हम सबको भी मिल पाए। तो अब बारी आ जाथे फिर दादा से, बहुत दिन बाद मिले हैं। तो पहली तो एल्बम से बातें करथन दादा कि गीत मैं ह गाहूँ ते राग होबे का, का खास बात है एकर संगीत में, का कुछ आप मन पिरोय हो एमे? ये गाना के सबसे पहली बात, जो सबसे खास बात है, वो है गीत। एकर जो लिरिक्स है, जो गीतकार है वेद प्रकाश नागर जी, आपके चैनल के माध्यम से ओला प्रणाम करत हूँ कि वो इतना सुंदर लिखे, एक एक शब्द हर 10 शब्द के बराबर है। अब पूरा गाना ना, मुखड़ा से लेके दोनों अंतरा में, तो हमर बीच में चर्चा होइस कि वेद भाई यार, मैं बहुत दिन से कहूँ ओला कि वेद यार, ऐसे गाना एक ठिक लिखबो। अच्छा, वेद मतलब वेद प्रकाश नागरछी जी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ओकरो इंटरव्यू हमन अभी करे रहेन अपन चैनल में। हाँ। और ठीक ठीक, काफी अच्छा लिखथे गीत ओमन ह। तो मैं बोलेंव कि भाई ऐसे ना कि मोर कहना है कि प्रेमिका हर गीत और संगीत के बीच में लिखाय, ऐसे गीत होना चाहिए। तो वो एला लिख के मोला व्हाट्सअप करके, दादा ये देख कैसे बने। और उसी समय रवि साहू जी और विपुल जी आए रहिन कि कुछ प्रोजेक्ट करबो करके, और ये लिरिक्स मोर हाथ में रहिस। फिर मैं स्क्रैच बनाए, ट्यून बहुत अच्छा महादेव जी बना दिन, तो स्क्रैच बनाए, ओला पसंद है। तो फिर हमर म्यूजिशियंस मन, सौरभ महतो, प्रमोद मानिकपुरी जी, हरि पटेल, ये मन सब मिलके अच्छा से बजा दिन। तो गाना अच्छा बज गे। फिर अनुराग शर्मा जी और कंचन जोशी जी गा दिन, तो गाना अच्छा गवा गे। फिर बैठ के मिक्सिंग करेन, फिर पुष्कर साहू जी ला बताएन कि भैया दे गाना बने हे। वो और सतीश साहू कोरियोग्राफर, ए मन मिल के रवि साहू और आरवी सिन्हा के साथ गाना ला शूट कर दिन, तो गाना बन गया अच्छा। तो गाना इतना सुंदर है कि बस आपके चैनल के माध्यम से हमर जनता जनार्दन ला कहना है कि गाना ला हेडफोन में सुनहू, एकर टेक्निकल, एकर शब्दों के बोल, एकर वजन आप ला मिलही। गाना मेन पार्ट में शूट होए है बहुत सुंदर लोकेशन पे। और एसटी छत्तीसगढ़ी ला आप सब्सक्राइब करहू और फिर 15-15 दिन में गाना मिलत जाही आप मन ला। तो एक अच्छा जो है टेक्निकल बात दादा बताए कि गाना के पूरा मजा लेना है तो ओला हेडफोन में सुनहू तो ओकर ज़्यादा आप मन ला गुण गाना के पता चलही। और 15 दिन में नवा गाना भी आने वाला है, मतलब बहुत अकन गाना बना रहे हैं। हाँ, ओला दादा बतावत रही अभी का गाना है तेला धीरे धीरे बताही। नहीं, सेकंड के भी टीजर लॉन्च करे हन आज। अच्छा। तोर सुरता में। अच्छा अच्छा, ये दूसरा पोस्टर लगे थे, ओकरो टीजर लॉन्च सेकंड गाना हो गया। हाँ, तो हमारे 10 गाना रिकॉर्ड हुए, शूट भी हो गए। ठीक है, तो दादा ये है कि ये बहुत दिन हो गए, दर्शक मन टाकीज नहीं गए तोर काम ला देखे बर, तो कोनो आवत आवत है का एक आध ठन सिनेमा में बहुत जल्दी? 2013 मोर लास्ट फिल्म रहिस और 2025 पार होइस, अगर महादेव जी चाहें तो 2026 में फिर जनता के सामने एक बार फिर वो एग्जाम दे बर खड़े होहूँ कि भाई पास कि फेल, अगर महादेव चाहें तो। कुल मिला के हे कि तैयारी पूरा हे, दादा जो है बताना नहीं चाहत हे, ऐसे बात, सही बात तो ये है। तो खैर, फिलहाल तो बता दिस कि दादा के जो गीत है, अभी अपन दू गाना के दिखत हे, तोर सुरता मा, और गीत मैं ह गाहूँ ते राग होबे का, और गीत मैं ह गाहूँ ते राग होबे का, ये गाना के जो बोल है और एकर जो मुखड़ा है, वो तो मैं अभी पूरा सुने नहीं हूँ, कि जितना सुने हूँ, वाकई वो गाना भी जो है मोरो हृदय के भीतर में उतर गिस हे। तो आपो मन हा एला हेडफोन में जरूर सुनो। गीत मैं ह गाहूँ ते राग होबे के एक्टर रवि साहू हमर संग बैठे हे। तो रवि भाई, ये बताओ कि सबसे पहले तो आप ये बता दो, गाना आप मन करे हो, कैसे लगिस और का कहना है दर्शक मन ला गाना के बारे में, फिर आगे बातचीत करबो। जय जोहार संगवारी हो। गीत मैं गाहूँ ते राग होबे का, ये एसटी छत्तीसगढ़ी चैनल में आए हे, जो चैनल अभी नया लॉन्च होत हे, वो ह आज ही ओकर लॉन्चिंग रहिस हे। और एक गाना तोर सुरता मा, दो गाना के साथ हमन लॉन्चिंग करे हन। आज गाना के एक गाना तो आए हे, दूसरा के टीजर लॉन्च होइस हे। और ये गाना करके बहुत अच्छा लगिस हे, काबर कि ये गाना के म्यूजिक डायरेक्टर अमित प्रधान जी हे, बहुत ही प्यारा गाना दे हे और वेद भाई बहुत अच्छा गाना लिखे और उतना ही अच्छा राग और सुर दे हे अनुराग भाई और कंचन ह। तो जैसे ही गाना मोला सुने ल मिलिस हे, तो मैं तो पहले ही मन बना ले रहूँ कि मैं ही करूँ कहिके। और जैसे एसटी वाले से मोर बात होइस हे ना, तो मैं बोला, "भैया, ये गाना मैं करूँ, बाकी बाद में जो भी कराना है, वो दूसरा करवा लो, लेकिन ये गाना मैं करूँगी।" फिल्म में बहुत सारा काम करे हो, करत हो, बहुत सारा प्रोडक्शन आप मन के भी चलते घलो हे, और काफ़ी फिल्म में अपन आप लोग बने रहे बर अपन ह वर्जिश में, खाए पीए में काफ़ी साल भर, मतलब साल भर का हमेशा अतेक परिश्रम करे ल पड़थे, मेहनत करे ल पड़थे बनाए बर अपन आप ला। त ओकर बीच में जैसे आप मन ला पिक्चर करना है और कोई एल्बम करे बर के, जैसे कि अभी आप मन वाला करे हो, त फिर सिनेमा करे में और गाना एल्बम करे में का अंतर है? फाइनेंशियली भी मैं पूछना चाहत हूँ कि आदमी, मतलब, एक फिल्म सिनेमा करते करते अचानक से गाना कर सकते हैं या गाना भी करते रहना चाहिए, का आप मन लगता है कि दोनों में, और का कि एक प्रकार के व्यवसाय भी में जुड़े हैं कि कामे का कतेक आदमी ला आर्थिक का, आजकल एल्बम भी अतेक हो गए कि सिनेमा के बराबर कमाई देने हैं, ऐसे मोर पूछे के मतलब। देखो, सिनेमा और एल्बम दोनों अलग विधा है। सिनेमा में आप मन ला पूरा 1 से 1.5 महीना टाइम दे लगथे और एल्बम एक दिन में हो जाथे। सिनेमा में आप मन ह दर्शक मन साथ एक साथ कनेक्ट होथो साल में एक या दो बार, और एल्बम आप मन ह जब चाहे तब कर सकथो। हमन ह सिनेमा से जब ब्रेक मिलथे तो एल्बम करथन, काबर कि दर्शक मन के साथ एक कनेक्टिविटी बने रहना चाहिए, कि दर्शक मन ला रिमाइंड रहना चाहिए कि हाँ भाई, ये हमारा आर्टिस्ट है और हमन ला दिखते रहिथे। तो जब हमन सिनेमा से ब्रेक मिलथे तो वो बीच में एल्बम करथन हमन ह। और रही सवाल आर्थिक, और देख, छत्तीसगढ़ सिनेमा हो या एल्बम हो, मैं अपन पैशन की वजह से करता हूँ। आर्थिक तो और भी व्यवसाय है, ओमा करते हैं, लेकिन हाँ, आज के दौर में बहुत सारे यूथ है और बहुत सारे ऐसे कलाकार मन है जे एल्बम के से ही कमाई करके अपन जीविका चलात हे। तो एल्बम आर्टिस्ट अलग है और सिनेमा आर्टिस्ट अलग है। आप मन मोर ज़्यादा नहीं देखे हो, दो ही तीन ही एल्बम करे हूँ मैं, ज़्यादा नहीं करे हूँ। अब एती स्टार्ट करो तो काबर कि बहुत झन बोले कि भैया करो ना एल्बम, आप मन के गाना आना चाहिए, ये करना चाहिए। तो थोड़ा से ओकर मन के कहे के बाद मैं ये लाइन में आना स्टार्ट करे हूँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद, बहुत शुभकामना हमर तरफ डहार ले, हमर पूरा चैनल के दर्शक मन डहार ले कि लोगन मन के प्यार मया दुलार जो है आप मन के गाना एल्बम मिलते रहे। और अगला सिनेमा कब जल्दी से जल्दी आने वाला है, कौन सा आही जल्दी अभी? अभी पोस्ट प्रोडक्शन चलत हे, मोर ख्याल से जल्दी शूट पे हमन जाएंगे। बहुत अच्छा सिनेमा देखे ल मिले आप मन ला। चलिए, बहुत बहुत शुभकामना ओकर लिए। बहुत बहुत धन्यवाद। त अभी ये जो गाना है तेकर, ये नया चैनल के लॉन्चिंग है, ते मैं अपन सब कलाकार मन से गोठ बात करे हो, सुने हो, देखे हो, जान रहे कि आज जो छत्तीसगढ़ी गीत संगीत है, जो सिनेमा है, ओमे आजकल जो यूट्यूब है और यूट्यूब के माध्यम से जो गीत चलत है आजकल, वो एक काफ़ी अच्छा लोगन मन के रोजगार और व्यवसाय के जरिया बन गए है। तो आज के लिए बस इतना ही, फिर मिलबो कोनो दूसरा इसने कार्यक्रम में, तब तक के लिए जय जोहार।